तो जाके सावन चढ़ गइल त का भइलो चटक मटक खाए के मन करता कौन 15 दिन अन्हारा में खाइल न जाला हो आए अंजोरा के पहले गान में के आदमी खात रहन 15 दिन अन्हारा में 15 दिन बार आवत रहन ए कनिया भगवान जी के भक्ति दिल से कइला पे ना कनिया हां अरे ए तो कनी पूछे भूखल बिया गोबर ले काल बेन जानलू आ लिपत फर्स्ट से ना आ तनी ओकरा की चाय बना दो दूध के ओकरा भूखला से लीपला से का थी होता हां तना दूर में घर पे माटी के घिसे जब मम्मी जितना गरमी लागता हो सावन का सोमारी चढ़ल बा भगवान के आए शिव जी के परब हटे साल भर का त्योहार के ना आंगन घर लिपे ई हमरा के पहले बताई कि ए बेरा सोमारी ह भूखल भाई 15 दिन बाद ना भूखती कहेगा 5 सोमारी चढ़ल 15 दिन के बाद अंजोरा वाला भूख जैती अन्हारा वाला जरूरी पे भूखल मन ठीक नहीं खे हमार कैसे लिपि पोती अच्छा भगवान के नाम पर सावन के सोमारी पे तहर मन ठीक नहीं खे महादेव जी कहत उनका कि हम चढ़ल बानी त लिप जा ना लिपा बुझानू तो हम जात हनी गोबर लिया के हम लिपे पोते आ नहा धोआ के लेके के चाय बना दे चिल्होला पोत पात के मछरा मछरी हम मुर्गा सुर्गी के कुल पोतले बुझते हैं जब पोतले काले कहनी के पोतोत के और याद हो जाओ तो सुनल हो जाना फोड़ दी चूल्हावे आहो अतवार के केकर ना घर दुआर लिपाला पोताला काला तवार वाला काले कहनी गोबर हो जा धो दे बनी लिप दे जना लिप जा पापा जी पुजेड़ी बनत रही कि सावन में लहसुन प्याज मत खाइजा तो सावन में हई कुल मत खाइजा जा का भइल देखते नु भाई और औरो भक्तिन ढेर बनता भगवान के नु जोन लीला अपरंपार बा ठीक नु भगवान के मर्जी के आगे कोई के नहीं भगवान जी ठीक ना एगो बात रउरा के बता देतन कि जे ढेर भगवान के गुण गावेला नु वो करे संगे खराब होखेला और कुछ होखो खराब होगो तो नियम हो भगवान ना हड़ू आ एक महीना हमारा घर में लहसुन प्याज ना बनी त ना बनी ठीक नु बात खत्म बा ठीक है बा हां आज कनी नु कहां गेलो बाबू हो तनी फल मंगवा दे त तनी आज जे भूखल बाड़ी त का फल फूल के रस ना पीली हन आहो लइकिया हमर दिन भर रस्ते पर रही हो हइसन तड़तड़ाली घाम बैठे तनी आधा किलो दही आ सेव अकेला दो चीज मांग दो खाली तब तो बड़ा बढ़िया बा भूखे के नाम पर मोय मम्मी जी कुल चीज आवता मांगा मांगा के खाए वो आदमी जवान भइरे का आदमी ना भूखल त हमरा के मरद नी कने खन मिलो बेटा निमन नहीं खाने देखन तो काहे जेकर बियाह होता उहे भूखता है जेकर नहीं के बियाह नहीं भूखता तो सब भूखता शादी वाला आदमी भूखता ना बियाह वाला भूखता तार भूखे के ना चाहिए हैं हमरा चलो देखाई हमरा नुकबो का पता चारों मंत्री लोग से जल ढारे शिव जी के 200-300 रुपया ले जाके पहले भाई मीटर रिचार्ज कराई बुझाइले लाइन कटले बार से एगो रिचार्ज वाला मीटर नते लगा दरसन के जीवे फुलाई रहता जब हम जाता लिपे पोते ठीक ना कुल हम बाद में करबा में लइके ही मंदिर जी जाई गरमिया में मारे जी त हो हई बिना लिपले करे लाइन पे आदमी के कटले बासन त तई बिना लिपले पतन में पूजा करे लइके हसु जी के जल ढारी जाई ओड़ल में घरवा लिपल नहीं खेला गत तो लोग से मुंहे लगल बेकार बैठे हम खुद ना लिपले ह पोतले हब ला ना सोचत रही बेरा के निक जबुन बना के खाई आया के आजा पेंगल पोड़ा तड़ी के बेरा सोमारी भूखल बिया चाहे कुछु आगा ना में त बना के खइबे करम ओकर पेटवा में का डालता ना खाई त मुंह में का चलिए आ कहां लिखल बा कौन एथी में लिखल बा आदमी कहेला के माला सब खाला शंकर जी कहले बन का के न त खय मुर्गा मछली कौन चाहे देवता कहले बन आदमी न भर साल खालन आ एक महीना बरा के सोचलन कि शंकर भगवान के चुतिया बना दी के हे भोले बाबा ना खाई ना चलो हाले दीदी जी के कपड़वा खंघार के तब अभी बहारे सहारे को पूरा एकदम भोरे से करत करत मिया चला तली हई काम घर के घरवारी कब ओराई जिंदगी में ए बर्तन और तने मांजे के बकाए ये कनिया मान का दीदी जी का करत हो कुछ त दिन रात कामे में पाछा रहेलू कपड़ा खंघार गल हो का बोली सुन ना का कहते जाना तड़ू सुना त नहीं खेनु त कही कि मीटिंग करत ऐसा सही नाम निकाल ले थोड़ा बैठा ना जनता कहते नु कि घर और लिप द जा भूखल बिया सेव संतरा ओकरा के मंगा के दे द जा खाए के दियावा के महिया के कहना ओकरा भूखे के हमरा तो कुछ खाए का मन नहीं करती थी एकदम से ना गजबे उल्टी लिखा मन को तो चटक मुटक खाए के जानलो मने हम का होइल बा भइल कुछ नहीं के आतना दिन से कुछ ना होता तले एके पैक सामान चढ़ू ये कौन है तू ही बतावा अनारा में खाइल ना जाला हो खाइल ना जाला पहले के युग में आदमी खात ना रहे तो का हो जात रहे के मर जात रहे ई कुल जतने नया आदमी होतो न उतने नया सिस्टम लगता सिचा में जाके चप्पल चोरा के ले होते जा पतो ही बेटा सिखे पुन करते जा पुन करतड़ी जा माता जी नहीं खन जाना आते आ वैसे भी गुरु के माला पहन के आदमी कहला उ माला कुल खाला तब जानला आवते कोनी मतर भैया यहाँ नु त उनका सोझा सुना के कही ही
एक क्वेश्चन तो मन भइल बाहुलिया त मन करता चटक मटक निक जबुन खाए के आ हम बाकी संभाल लेम जल्दी का मछली खाए के बाद मुर्गा मछली चाहे मुर्गा कुछ मन तो करता कैसे तो करे जे पथरी भूज के खाई ना तो मन करता मुड़े खा जे समझ जो ए दीदी जी ई कुल नाम ले तो हमरो खाए के मन कर देलस सही में हां जान तनी और कुल खाना खाने तो गजबे हमारा मन हो जाता चल आ जन तरु हम लेथी कले अहे भैया उतार त तू खाली कही ह जनु का हमर पतिया ना सुनला ते कहलिस न तो मान चलम दीदी जी तो महंगा है का जी कैसे बोल बोले ऊ कहत रही कि लुगा काहे एथी करत मार रंग गिरता तनी छन बखाती पहन के फिक्स दे कि सब जाता हूं सो देवघर हम जाई ला ना का त नहीं लोग पर महादेव जी चढ़ल बावन हो हमर त इहे ना के बुझात अरे हमरा ई ना बुझा लगते पूजा पाठ में काहे बाधा डाललिस रे बबुआ के माई घरे बहिन बुकल बिया तली माई लीपे पते के कहतड़ी मारे भक्ति में काले बनिया जे सेठ बनतो भगवान जानते नहीं खन सुनना चाहते अब की घूमे के मन करिबा देव घर जे ई नहीं के बुझत के हां मेरा रुक कहीं बाजारे उजारे लिया जेगी ना ई कुल ना बुझाला सीधे देवघर के बात करलो आ का कन्या कहीं मछली आज जोर से कह तो अब न सुनाई मछली खाइए कहीं के तुझे सुनना सुनी ना कनिया के दोसर दे बा आ मन करता एथी कर एक मन हुलिया त मन करता चटक मटक खाए के चटक मटक परवर ले दी चाहे सब्जी बनइबे ना ठीक है आवे ना मसन की अरे मुर्गा मछली खाए के राम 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 के सावन में मुर्गा मछली बनी रे भैया जी अभी अन्हारा चलता अंजोरा में न खाला सिखावा इनका के माने ई हमरा के सिखाओ तरफ घर सावन नु करावल जाला के कहता के भर सावन पहले के हमनी के दादा बाबा रहन जाना कि कुल 15 दिन बनावत रह अपन आ भरो महीना आदमी खाता वो जियते बा तो जी जी हते चका बोला ही बा खाए खातिर ना भैया जी और साला सोचता नहीं कि देवघर जाई ई सोचती है कि भैया जी हमरो खाए के मेहर के आत्मा के मार के देवघर जहन पूर्ण करे मिल जाई पूर्ण नाम ले तो हमरो मन चुल बुलाएला भैया जी बोला ले आईना बतिया मान ले राय दाओ ना ले हम तो ठीक आत्मा बारे बोल कितना ले ले पेट में लइका होइस आ मन करता रुआ खनता तो ले ले आवतनी मौत रो हमहु जानते लइका वाला रा हो जाई तोर कहे के मतलब हम समझतनी कितना ले 3 किलो मुर्गा के मछली ले पियासी मुड़ा देख के बड़े छोटकी नत कटाई निक ना लगला टेस्टी बड़का में के कटवाई ठीक बा जातन देखा तो मसाला सारा पीस के जल्दी रेडी कर ठीक बा जाई मुड़ा ले 3 गो अरे तो खा के एगो नहा ले रौरा तो फिर हमरा जाए तुम मुड़ा खा लूं हो एगो ई चूसे ना हम रौरा सुन ना खा के नहा ले तो हमरा जाए के फिर मुझे घर हां अभी तो अभी ए में कभी ओहो में जब ओहो में जाई मंजोरा में तो ठीक रही बढ़िया रहेला पुन मिलेला ए मनहरवा में कोई ना जाला ठीक बा हम लेके आओ तो चटके मसाला पीसिए तो बेसी ले लेही दीदी जी कितना नीमन पे जो सातिर दिमाग के चल दीदी जाले ले मसाला पीसतन ठीक बा अब भूल जतन तो लिख ठीक बा ऐसा न कहीं ना कि देखो कन्या जब अंगूरी घी ना निकलेला आदमी कहेला त अंगूरी टेढ़े ना हमेशा कर जाला सोच अंगूर से घी निकलला टेढ़ा अंगूरी क के निकाल जाला हमेशा ना कर जाला टेढ़ कबो कबो घीवो गरम कर जाला कन्या बात समझत नहीं तू दीदी जी रोवा लेखा दिमाग कहां बा केहू के हमेशा टेढ़े जातनी अब काम धंधा करे हाली मसाला साला पीसे ओरियावे ठीक बा लोरिया द ठीक नु भाई तार लोग डाल ले हां डाल दे पता वो कता ना ले से कैसे ना ले हाथ एकदम दर्द कर लगल लिपत पोता माहिया का माई करत ये मैं लड़की कुल गइली सन जल ढारे आ उ कने का करत हिया का रे का करते हो संगा के पूजा रिंगन ने रिनो चिल्लात रहिस त का तार लइके ना जे का जल अरे तुम कहानी के तनी रुक जा 10 मिनट तनी तैयार हो जा तनी बालावे झाड़ लगनी न होई नी त बाला गिल रहल त कहानी के तनी एही के मारे तरह के सुबह से हम लागल में दुआर ले आंगन ले घर ले गोबर माटी कुल बल पोतनी ताकि केनो झूठ काठ मत रहो चल तैयार हो जा तनी शिव के समारी हटे के ठेक ठेक मत हो आ ये राम कैसे कर ले ये ठेक ठाक मतलब पहले के लहसुन प्याज खइले बैसन त कुल मल सर सफाई कइले हां जानले अपन जो आप पूजा जा क के आप भीड़ रहेला तन ध्यान से जई है आई है ना तो लब से न गिरावे के जल नु शिव जी पाता गिरा के नहीं से चलिए मत ये भीड़ बहुत ज्यादा चलता मतलब हम पहला सुमारी कइले बनी इतना तपस्या करतन हम एनिए से जल गिरा के चले आइम पूरा शिव जी के जटा पे ढार के नु आइम जला आ कहतर ले पूजा नु जाई हम काली माई के है ओजरे
ओ गांव में गई रहल आ तो जाए ना हम शंकर भगवान के मंदिर में कहे जाए, काली माई के मंदिर घूमे जाए का एने से ओने बता ना। पागल ये का रे कहाँ भगो चल ये पागल हड़ू सावन के सोमवारी में नु सब जितन देवी देवता जय जय रहन जा सबके पूजा पाठ क देल जाला पूछे तनी चल दूर न पड़ेला रे। त का हटे चल जाए दे छौनी हर में से कौन तारा जाए के बा कहीं आ चल ठीक बा। एगो त ते तर त्योहार परेला तो ओही में जालू आ कनी नु कले बानी भैया ठीक ना त फल फूल ले ले ये बच्चा भेटाई रहल रास्ता में आ तो ओनी के कहली है ना कि लहसुन प्याज मत बनाइए सो कुछ कह देले बानी गौरनी सुबह में कनी टांग घर लिप द जाओ लहसुन प्याज 1 महीना ना बन तो कहती हमार डांड दुखाता तो पेट दुखाता दोनों गोली अपने में डरामा करे से तो कनी ठीक मजा दे भाई हमार लड़की भूखल भी सावन के समारी तो हम हे लिप पद दे तनिका करे के जाए दे जतनी पूजा करे पूर्ण काम करे जतनी ऐसे हम कुछ बोलल नहीं खींचा तू सबन के ठीक बनू पूजा पाठ के दिन बाटे बुचिए दूधवा ले लिए जाके उनका घर कह दे में सूजी का जल ढारे खातिर उनका घर लोटा के छोड़ ले बानी हां अच्छा ठीक बाटे तो जाता नहीं देख बना घामा हो जाए जो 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 जातनी आओ तनी पूजा करके तनी लेट हो की ठीक बा चिंता मत करिए तब हां तो तनी लेट मत करिए हां तो पहुंचत मंदिर में देरी ना लगी अरे रेनुआ से दूर रहिए पूजा करे ना चले हां ओकर रहन चल ठीक ना लगेला हां अकेले जाता नी नु देखली स न ओनी कहनी स न टेंशन मत ले हम पूजा करके चलें जल्दी कुछ कहू एक नंबर का लड़की हरामी है समय लड़की का बिगाड़ कर ध दी है नहीं सब कोनी तो दूर रही है ज्यादा गोड़ लागत नहीं है शिव जी जो तो लड़की गइल भी उतर बढ़िया से आओ आ अपरम तहरे पार बा लिपा पोता गइल थोड़ा जाता नहीं आराम करब आ ओकरा बाद खाई खाना थोड़ी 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 छोरा छोरा छाने मसाला भूज के आ पानी लगा देवे के कुछ कहे बोल सुखल झाल सुखल दू पीस इनका के अरे हम बात सुन का कितना निक लागता खाए में मजा आवता एही खातिर ना लाग चुत रहे मन पसंद भई रहे सही का मुंह खराब तिक्षावत रहे का भगवान ने कन्या थो मन चांगा कठौती में गंगा मन में पाप भरल रखो दिन भर मंदिर धोवत रहे तो पुण्य के बात बा पुण्य मिले गोलनु बिया पुन करे जाई मंदिरिया में से पूजा को कई तो भतार के फोन आ जाई की आवा तार से बिया कोल चाहत नहीं हे खातिर गुल बिया हमरा त लागत न दीदी जी कौन सी पत्ती आवत या तबे ओकरे खातिर बरत कइले बिया हमरो लागता त के करा खातिर भूखे ये तो हमहु सोचत रही त हमनी के कौन काम बा माई उसने बड़ी बेटी उसने बड़ी बोलला बने कौन काम बा हमनी के बोलो जब बड़ी घाम हो गेल इतना घाम हो गेल एगो पिसवा दी ह लाला का मुड़ा ये राम सब नाश करके रख देली जा हम कहां रहल तू लोगन के मुर्गा मछली ना बनी घर में कल ही घर दुआर लिपाइल ना हो आ माने को निक करत रह तू लोगन मैयावा अरे मत ये सुनत आइस रे कुल भंग हो गइल हमारे हम जितना कुछ सोचला नहीं कुल भंग हो गइल कुल भंग करके रख देली से नी नागिन कहीं के आतना लाल पड़ी से के सावन में समानत काबू नागिन माने तू लोग इतना ललाई रहलू ह कि सावन भर नाम रुक सकत रहलू ह पूजा क के बतिया अरे हटा ना ओने रखा दिया दी मुंह चटा दो चाटा तो तू ही लोग खा ला जा जिप चाटन कहीं के आ ये राम कहां गइली साव ना रे अरे का हरे कोई रनी बाहर ना फेंके दुआरे पे कर खुला रही होय देख ले अब हम का करी यार भैया जी तारा गल कपाट कटा हमने पक के चूल्हा चौका गई नहीं ताकि लहसुन प्याज रोना बोला बनी हम लइके पूजा के लेवस के मछली पर अरे तो चुप ना रहो मतरिया ते हूं त हाला करे बेटा के घर में आग लगे तो होई से चुप रहो भैया माना तो अरे छोटकी मछली काटा फेंक दिया कर दे हां 10 एगो पिसवा हमरो करे अपना ना पड़ी सही के ए ढेर बोला भूख धक देख कितना पाप करता है देख ले पूजा करके आवत नीनू देख ले भोगा पूजा शिव जी का मिली ए प्रभु ए शंकर भगवान रंगा फिकिर मत करी हमनी के भोगब जा के हगब जा भगवान तू देखा तारा ना देख भाई बताओ यही तरह भोग जी बुझा ठीक ना रंगा फिकिर मत करी हम भोगब की हगब अच्छा लड़की भूख के लिए उपासी भी है एक और ऊपर देही का कटक 5 किलो से अरे भैया, अरे। चन केरवा ना नु दहिया अब भूखला में सारा पत का बारे सरापत ना और मत मार लो ए बबुआ के पापा धरी दे हां हे भगवान अरे तनी कुकरम करे से तनी बच्चा सारे पाप कर तो सरे भूखल हो दे द हमारा मर्दा के तूर के काहे धइलु का ना हमारा मर्दा के दे अरे मतारिया ना पची एको
बाबा के पापा एकर ना देखिए जे ना भोगलू जा तो कह दे जे बूढ़िया का कहले अरे रही माई, पापा अरे को ढेर तो नीमन देख, कर्म देख, करत हाँ। ना। ए सुनो चल रे चलो सुने। घर को पोतले बनी नु ओही घर में रही और ओही घर में खाइए पिए सुते जो पीस मिलो चल यार चुहा तो खा ली चल ना गइलू असम मच्छर के आग ना लगइबो सब दिन खाइबा 10 दिन ना खाते ना फेंक बनी दे दहिया हां दहिया मुआ फेंक दे धरी धरी खा ली लुकाइए खा ली हमरा नहीं के खाए के ठीक ना तोहने लोग खा जाए एक दिन ना भोगा कह बुझा जाई खा आज जब भोगा बुझा नु त बुझा सब अरे हाँ ला के कोई बड़े भोर सा देखो लगा ले मार मुंह तक राजवन नथी कहीं का चढ़ल पर मेहर के खा ले ना कौन से उसे अरे बबुआ के माई ठीक रोज छे मानो ये सावन में सस्ता गुना अधिए दाम पे मिलता सही के और तोरा का बुझाता कुछ मंगाई देती जी ठीक छनाइल बनू बाबा के पापा मत कहो पानी डालो रास्ता में भात काट के ले ओतनी ठीक नु खौल जाई पानी डालो रास्ता ये ले। भैया जी और तीन रखे ना ना अब रहा तो रास्ता में खाइए अच्छा ठीक है बहुत बढ़िया बनेगी बबुआ भैया जी कल मुर्गा लेके आए हां एकदम ले तो कितना हमने के भैया जी आ दीदिया जी कितना नियम बाई जाए जोने कहला पे तौने लाते ले जाए लेकिन एगो सास खोरा बकिन मिलल भी नो एकदम से देख के हमने के जहते खाली धिया रानी एक पकड़ दिया जी पानी नहीं